गुरु आश्रम भेजना हे। काबर? गुरु कर शिक्षा पूर्ण करही तब तो राजकाज चलही। पहिली के आश्रम ह बड़ विचित्र हे। हाँ, एक घांव भर्ती कर दे त फाइनल एमए बीए होय बिना नइ आय। हाँ, आजकल के ये थोरे 9 बजे जाबे अउ 12 बजे फेर आ जाबे। आजकल तो लइका मन ब्लैकमेल करे के शुरू कर दे। स्कूल बस्ता धरिस ते, "दे न वो पैसा।" "तोर ददा खेत गे हे बेटा, अभी नइ हे रे।" "दे ना," कथे, "ले 12 बजे आही त आ जाबे," कही। वो नी भुलाय वो लइका हा। कतका जुवार की छुट्टी होय कहिके वो मरत हे। अब घंटी परिस ते फेर आ जाही घर। "दे ना।" "कइसे आ गे रे?" कथे, "पैसा दूं कबे, देबे दे।" "नी आहे बेटा, तोर ददा खेत गे हे रे।" "फेर रहन दे उधर बस्ता ल," कथे। बस्ता ल छोड़ के आए तब जबरदस्ती तोला देना पड़ही, ये लइका हो गे आजकल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पहिली गुरु आश्रम में भर्ती कर दे, तब फुर्सत ददा, वो आय नहीं, गुरु का आज्ञा पूरा होय, पूरा पढ़े लिखे तब आय।